जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के नवा वीडियो में आप मन ला जाने ल मिलही कि हमर छत्तीसगढ़ ल ही धान के कटोरा काबर किहे जाथे, जबकि बंगाल म एकर से ज्यादा पैदावार होथे। हमर छत्तीसगढ़ से ज्यादा पैदावार बंगाल म होथे, तभो ले हमर छत्तीसगढ़ ल ही धान के कटोरा काबर किहे जाथे। अगर आप मन जानत हो त तुरते कमेंट करो, अगर नहीं जानो त मैं बताहूँ। त संगवारी हो, बात कुछ ये हे, हमर छत्तीसगढ़ म 23,000 से ज्यादा के किस्म के धान के पैदावार होथे। मतलब अगर आप मन लगातार 63 साल तक अलग-अलग किस्म के धान खाहू छत्तीसगढ़ म, तभो नहीं सिराय। अतना हमर यहाँ किस्म, अलग-अलग प्रकार के हमर यहाँ धान होथे। और सिर्फ ज्यादा किस्म के धान नहीं होय संगवारी हो, हर एक किस्म के अलग-अलग औषधि गुण हे। हर किस्म के धान के अलग-अलग दवाई में उपयोग भी किए जाथे संगवारी हो, हमर यहाँ छत्तीसगढ़ के धान के। एकरे कारण छत्तीसगढ़ ला धान के कटोरा किहे जाथे। त संगवारी हो, अगर आप मन ला अइसने वीडियो चाहिए त हमर पेज ला फॉलो करो और कमेंट में जय छत्तीसगढ़ लिखे बर